badin में कुछ वक्त अग आयल इंतहाई वॾी तबाही जिते badin जे 13 लाख माण्हुनि खे सख़्त मुतासिर कयो उते लखें घर ऐं लखें एकड़ ज़मीन पिण मुकमल तौर ते तबाह थी। उहो सिलसिलो अञा ताईं कुझु इलाइक़नि में जारी आहे जिते badin जूं 44 यूसियूं तमामु मुतासिर थियूं। उन्हनि मां कुझु यूसियूं अञा ताईं बि उन बरसाती ॿोॾि जे पाणी हेठां आहिनि जिते जे माण्हुनि जो जेको जीअण आहे उहो इंतिहाई उन्हनि जो जेको जियापो आहे मुश्किलातुनि जे वर चढ़ियल आहे। इन समूरी सूरत हाल खां पोइ जिते हुकूमती लेवल ते सिविल सोसाइटी ऐं मुख़्तलिफ़ NGOs पारां पंहिंजे पंहिंजे तौर ते वसवित आहार जेके आहिनि कोशिशूं वरितियूं हुयूं। उन खां अलावा कुझु जेके NGOs हुयूं या कुझु जेके गवर्नमेंट लेवल जा इदारा हुया उहे पहिरियां त असांखे नज़र आया पिया हिननि इलाइक़नि में पर उन खां पोइ उन्हनि जो किथे बि निशान नज़र नथो अचे। ऐं हिन वक़्तु बि badin जा मुख़्तलिफ़ इलाइक़ा आहिनि जंहिंमें मुख़्तलिफ़ यूसियूं आहिनि उहे हिन वक़्तु बि इमदाद जे ओसीड़े में आहिनि ऐं उन्हनि जा जेके मुतासिर माण्हू आहिनि जिन जो अंग हज़ारनि में आहे उहे हिन वक़्तु ताईं बि जेको आहे पंहिंजी उन मामूल वारी ज़िंदगी ॾांहुं मोटी न आहिनि सघिया। इन समूरी सूरत हाल खे मॉनिटर करण लाइ हिकु Oxfam जो डेलीगेशन हिन इलाइक़े ॻोठ तुराब नौतकाणी में पहुतो आहे जेका UC अब्दुल्ला आहे badin जी उते उहो वफ़द पहुतो आहे। उन्हनि हितां जे ॿोॾि मुतासिरनि सां मुलाक़ातूं कयूं आहिनि उन्हनि जा मसइला मालूम कया आहिनि ऐं उन्हनि जे लाइ भरपूर मदद जी बि जेका उन्हनि खे ख़ातिरी कराई आहे। जेके उन Oxfam जे डेलीगेशन में मेंबर्स आहिनि डायरेक्टर्स आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था त उन्हनि जो हितां जो जेको दौरो हुयो उहो कीअं रहियो ऐं उन्हनि छा ॾिठो ऐं हू छा करण जो इरादो रखनि था। हेलो सर, गुड आफ्टरनून। Good afternoon. So first to share, how did you find the situation here you visit? The situation was very impressive. It was good to have a good discussion with the community here, and I'm very happy that they could respond very well to the floods and that they could do some things to improve their livelihoods. They had to abandon this place and seek some shelter for temporary shelter, and then they needed latrines and they needed also hygiene kits, so that the kind of things were supported, which was very useful. And then they had to establish again their livelihoods. So that's also very important for the future, that we need to invest in this. Sir, as we see, the Oxfam working socially working throughout the world. So what kind of projects you brought here? Are you working here? Yes, we're supporting LSDP for quite some time, and also we will continue to work with them. So what's your recommendation to international donors and governments for the betterment and the rehabilitation for those affectees? I think it's very important to listen to the needs of the people and to see and also to look at the government, what the government can do to help these people as well. The government has a responsibility also to help the people to see that floods can be prevented in the future as well. So it's good when people come together, they unite and they speak up and also ask the government to help them to support that this kind of disasters can be prevented in the future. Thank you. Sir, may I get your experience here? You visited and met the community. So what's your experience? Even you belong to Netherlands, and Netherlands used to face so many natural disasters there. No, I'm very much impressed by what I've seen and by what I've heard. I think the local community has shown that they are capable of many things, and I find it really amazing and very admirable how they've been able to recover after such a tragic disaster as they suffered last year. What you heard here, what you conceived here, and what will you recommend to international donors and government? Well, what I've seen is a high level of energy and a high level of commitment within the community to improve its own life and to work individually and collectively for the betterment of all. And I think that's a very important thing to start with. I think there's also, as always, there's always room for improvement, and I think there are important lessons to be learned. One of the things that we heard is that the communities feel that they've worked very hard, that the government has also done its level best, and that still all those efforts together have not been enough. And they're not sure whether in a next disaster they won't be hit severely again. So there's concern within the community that a next disaster might hit hard. So I think there's an urgent call for everyone, for the community, for international donors, for national government,
to start thinking and working on how these disasters can be prevented in future. And what we've heard in this community is that they're very willing to cooperate. Thank you. May I get your views about the daring people, and after so many disasters they met you and share their views regarding their damages. So how do you feel? Yes, they talked us through how many disasters they had coped with over the last 20 years. And, you know, every 2 or 3 years there is some disaster that they have to cope with. So the community are living in a very poor area. And as Tara said, prevention is better than cure. So trying to make sure that the community is prepared for whatever disasters are coming is really important. And as you can see behind you, people have built up the bunds, they have built up the platforms for the houses, which is one way of coping. And I think it's very impressive how the women in particular in the community have really taken a very positive role. So the women are forming the WASH committee. They are helping train one another with public health messages, and they were telling us that this time very few of their children were sick as a result of the public health messages. And the government has done its part. The government compensation scheme, they've managed to claim 10,000 from this scheme. I think there is still 15,000 that they should claim, but you know, that is a fantastic scheme that Pakistan should be very proud that it has. So working together is really important. International donors in terms of solidarity and practical support with the community who are really trying to help themselves, but also with the government. No one can do it on their own. Have Oxfam finished all projects here, or you will remain more here? We are trying to support the community in terms of, with the local partner, in terms of the emergency response, but we are also trying to work on the longer term issues with the local partner as well. Sarah, as you see, you are here with us in these areas more affected. So what are your findings and recommendations after meeting here? I think, echoing what Penny said, what I've found most inspiring is hearing from the women of the communities, how they've been empowered to take leadership decisions, been involved in what the community needs. And it reminds us that often the answers, the solutions to problems are within the communities. So they've got lots of ideas about what can be improved, and if that community can work with the government and NGOs and civil societies, there are solutions to some of the problems that we've been facing. But I think we all need to remember that listening to the community is part of the solution. The people, especially if we speak the rain affectees, they have many expectations from Oxfam. What kind of choices you brought for them? Like I said, I think what the community needs comes from the community, and organisations like Oxfam and our local partners need to listen to what those needs are and decide what's the most appropriate way to meet those needs. And the community need to be involved in that, and so do the government. So it's a joint responsibility. Could you share your future planning here about the rehabilitation and other assessment program? As far as I'm aware, this program will go on till February, March time, and then there will be an assessment of what needs to happen next. Thank you. नाज़रीन, अवां ऑक्सफैम जे डेलीगेशन में शामिल चयन उन्हनि जे उहिदेदारनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं जेके तमामु रेस्पॉन्सिबल लेवल जा ऑफिशियल्स आहिनि ऑक्सफैम जा। उन्हनि इहो ज़रूरत महसूस कई त उहे उन्हनि ग्राउंड्स ते वञी पहुचनि ऐं उन्हनि माण्हुनि सां उन्हनि कम्यूनिटी सां मिलनि जेके मुतासिर थिया आहिनि उन्हनि बरसाती बोड में। उन्हनि जो चवणो त उन्हनि इन्हनि माण्हुनि सां मिली करे तमामु सुठो महसूस कयो, छाकाणि त हमेशह मुश्किलातूं जेको माण्हू फेस कंदो आहे उहो स्किल्ड थी वेंदो आहे। ऐं इहो ई सबबु आहे जो हितां जूं जेके औरतूं आहिनि, ख़ासि तौर ते औरतुनि जी इन्हनि ॻाल्हि कई त उहे इंतिहाई दिलेर आहिनि, उन्हनि बहादुरी सां समूरनि मुश्किलातुनि खे मुंहुं ॾिनो आहे। ऐं हिननि जो चवणो त हुननि जो हिते अचणु इहो काफ़ी न आहे, ऐं जेको उन्हनि कुझु हिते सभिनी जे लाइ कयो आहे उहो बि काफ़ी न आहे। उन्हनि जा मुस्तक़बिल में केतिरा ई प्रोजेक्ट्स ऐं मनसूबा आहिनि। हिननि जी आख़िर ताईं जेको आहे ऑक्सफैम ऐं उन जा जेके ॿिया पार्टनर डोनर्स आहिनि उहे आख़िर ताईं हिननि जी मदद कंदा, ऐं जेसि ताईं हीअ पंहिंजी आम ज़िंदगी ऐं मामूलाती ज़िंदगी ना ॿीहर नथा वापसि थियनि ऐं बिल्कुलु इन्हनि जी बहाली मुमकिन नथी थिए, तेसि ताईं ऑक्सफैम समेत मुख़्तलिफ़ जेके डोनर्स आहिनि उहे पाकिस्तानी गवर्नमेंट ऐं हिननि मुतासिरनि जी मदद जारी रखंदा। हिन वक़्तु असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं उन्हनि मुतासिरनि सां जेके
हिन डेलीगेशन सां मिलिया आहिनि ऐं उन्हनि ॻाल्हि ॿोल कई आहे ऐं पंहिंजा जेके मसइला आहिनि उन्हनि सां शेयर कया आहिनि, उन्हनि खां पुछूं था त उन्हनि खे कीअं महसूसु थियो ऐं उन्हनि जा जेके हिन वक़्तु मसइला आहिनि उहे कहिड़ा आहिनि। अदी तव्हां ॿुधायो त छा तव्हां जूं ॻाल्हियूं थियूं हिननि सां? असां सां जेके बोर्ड में मसइला ईंदा हुआ असां उन्हनि खे इहे ई ॿुधाया आहिनि त असां सां अची गॾिजी करे उहे मसइला हल कनि त थी सघे असां इन बोर्डनि खां बची वञूं ऐं कुझु अॻिते वधी वञूं। साल ते असां पोइते थींदा पिया वञूं, असांजी आबादियूं ॿियूं सभु ॿुॾी वेंदियूं आहिनि, असां सां को बि शेयर कोन करणु ईंदा आहिनि। असां हिन ऑक्सफैम न वई जेके बि इदारा आया आहिनि उन्हनि जा असां थोरा हितां आहियूं जो असां वटि हेॾे ग़रीब ॻोठ में हली करे आया आहिनि ऐं असांजूं ॻाल्हियूं कुझु मसइला असांजा ॿुधाइनि। असांखे इहा तमामु घणी ख़ुशी थी आहे। असीं चाहियूं था इंशा अल्लाह ताला इहे असांजा ॿुधी करे अॻिते हली करे असांजी दाह वेंदी त कुझु असांजा मसइला हल थी वेंदा। अमा तव्हां सां छा मसइलो आहे? तव्हां छा था हाणे कहिड़ी ज़रूरत आहे तव्हांजी? कहिड़ा मसइला आहिनि? बसि सभु ॻाल्हि जी ज़रूरत आहे, सभु ॻाल्हि जी, सभु माना गुरबत घणी आहे, सफ़ा गुरबत घणी आहे, माण्हुनि खे पेट में बुख बि घणी आहे, बनियूं थियनि कोन थियूं, बनियूं ॿुॾे वञनि थियूं। अच्छा, अञा पाणी बीठो आहे कुझु इलाइक़नि में? अञा पाणी बीठो आहे, जाम इलाइक़े में बीठो आहे पाणी। अच्छा, अमा तव्हांजो बि त हर शइ वयो? हा बसि चवंदा असां सभु गॾिजी भाउ जेके असांखे इहो कमु माना ईअं करा ॾियो, गॾिजी मदद पंहिंजी में असीं कुझु कंदासीं, कुझु अमी करे असां सवाल ॾिसूं। अच्छा, बचड़ा अञा बुखूं काटनि था? वाह, बचड़नि जा बुख जाम आहे, पर छा करे सिर तगारी केॾी महिल आहे, केॾी महिल कोन्हे, केॾी महिल खाइनि पिया, केॾी महिल वेठा आहियूं, असीं ईअं सभु आहे। तव्हां अमा ॿुधायो, तव्हां जेके ॿाहिरि मुल्क जा माण्हू आया, औरतूं आयूं, तव्हां सां मिलिया, तव्हां छा ॿुधायो? असां चयो उन्हनि जी लख महिरबानी, असां जहिड़े ग़रीबनि औरत वठणु आहियूं, अलाह जा शुक्र आहिनि, उन्हनि जी महिरबानी जे असां वटि आया। हुकूमत वारा असां वटि नथा अचनि। अच्छा, भला उहो जेको 25 माण्हू आहिनि उहे चवनि था त बसि अचो असांखे वोट ॾियो, उन टाइम ते असांजा भाउ असांजा अज़ीज़, बाक़ी जेको कमुकार जेको थिए सरकारी उहो असांखे नथो मिले। असीं मट करे पंहिंजे घर वेठा आहियूं, चवंदासीं बच्चा चङा भला हुजनि, रोज़ी मुंहिंजो रज़ाक ॾींदो। अच्छा, हाणे जो भला इलेक्शन थिए थो, हाणे वरी इलेक्शन में त वरी तव्हां वटि ईंदा त पोइ त ज़ाहिर आहे तव्हां ॾींदो न? हा ज़ाहिर आहे, पोइ वोट आहे ज़मीर जो, न विकिणंदासीं न ईअं कंहिंखे ॾींदासीं, हा सोचे सम्झे ॾींदासीं। नाज़रीन, मां ॿुधो पिया त हिन इलाइक़े जा ॻोठाणा आहिनि जेके पंहिंजा मसइला ॿुधाइनि पिया त उन्हनि चवणो आहे त भल हितां पाणी कुझु इलाइक़नि मां निकितो ज़रूरु आहे, पर उन जेके बुनियादी मसइला आहिनि उहे पंहिंजी जाइ ते अञा ताईं मौजूदु आहिनि, जिन खे हल करण लाइ हिननि मुतालबो कयो आहे त उन ते तवजा ॾिनी वञे। हिन वक़्तु असां हिन ॻोठ जो हिकु शख़्स मौजूदु आहे, खांसि पुछूं था त इन्हनि जी जेका आहे कहिड़ी सूरत हाल आहे। अदा ॿुधायो, तव्हां छा ॿुधायो हिननि खे? बिल्कुलु, असां पंहिंजी जेका हींअर करंट असांजी जेका पोज़ीशन आहे, जेका असांजा हालात आहिनि उहे असां हिननि नुमाइंदनि जे अॻियां रखिया आहिनि। एक्चुअल असांजो सॼो जेको कारोबार एग्रीकल्चर सां आहे उहो बोर्ड में बिल्कुलु ख़तमु थी वियो आहे। हाणे जेको आहे सो हिन प्रोजेक्ट में असांखे इनशाला उमेदु आहे त माना प्रोग्राम सही हलंदो ऐं वधीक असांजी मदद थींदी। नाज़रीन, कुझु ॿिया हिते माण्हू बीठल आहिनि जेके मुतासिर आहिनि हिन बरसाती ॿोॾ जा, उन्हनि खां पुछूं था त उन्हनि जी ज़िंदगी मामूल ॾे मोटी आहे या न। तव्हां ॿुधायो छा मसइला आहिनि? सर, असांजे ॻोठ जा केतिरा ई मसइला आहिनि। गवर्नमेंट असां लाइ कुझु कोन कयो आहे, वतन कार्ड बि किन खे मिलिया आहिनि, किन खे न आहिनि मिलिया। असीं वरी बि सदर पाकिस्तान, वज़ीर आज़म पाकिस्तान, वज़ीर सिंध खे गुज़ारिश था करियूं, हीअ असांजो जो ॻोठ जी तुराबली नुतकाणी आहे, इन जी मदद कई वञे, इन जा मसाइल कया। नाज़रीन, मां ॻाल्हि ॿोल ॿुधी उन्हनि बदीन जे मुतासिरनि जी, जिन जी हिन जेका ॿोॾ दौरान तबाही आई, उन्हनि जो माल मता उहे मरी चुका आहिनि, ज़रई ज़मीनूं तबाह थी चुकियूं आहिनि ऐं हिन वक़्तु बि केतिरा ई महीना जेतोणीकि उन ॿोॾ खे थी चुका आहिनि, पर ही जेके लखनि जी तादाद में बदीनवासी ॻोठाणा आहिनि उहे अञा ताईं पंहिंजी मामूलारी ज़िंदगी ॾांहुं न आहिनि मोटी सघिया। भल परॾेही मुल्कनि जा माण्हू हिते अचनि था, मुख़्तलिफ़ जेके समाज अॻुवान आहिनि, मुख़्तलिफ़ NGOs जा हिते पहुचनि था, हिननि खे ख़ातिरी कराइनि था, पर हिननि जो जेको बुनियादी मसइलो आहे त गवर्नमेंट जंहिं वटि समूरा वसीला आहिनि उहा जेसि ताईं संजीदगी अख़्तियार न कंदी तेसि ताईं पंहिंजी मामूलारी ज़िंदगी ॾांहुं मोटी न सघंदा। हुकूमत खे घुरिजे त सिविल सोसाइटी सां गॾु सभिनी धुरनि सां गॾिजी करे मुख़्तलिफ़ रुखनि खां उन्हनि इलाइक़नि जी मदद करे जेके इलाइक़ा हिन वक़्तु ताईं बि बदीन जो मुख़्तलिफ़ यूसियूं आहिनि, जेके जिन जा हज़ारे माण्हू जेके आहिनि इमदाद जे ओसीरे में आहिनि, मदद जे ओसीरे में आहिनि, हुकूमत खे घुरिजे त उन्हनि इलाइक़नि में पहुचे ऐं जेके मुमकिन क़दम थी सघनि उन लाइ खयां वञनि त जीअं उहे बि माण्हू पंहिंजी मामूलारी ज़िंदगी ॾांहुं मोटी सघनि। कैमरामैन बिलावल चांडो सां गॾु मुश्ताक सरकी, UC अब्दुल्ला, बदीन।